खुलुमबायखा लामसुगो जतनो समीर जार्नालिस्ट अफिसियल खापानि तांथाय बुखुकसं नरक साइमानो थांनाय 20 तारिख फेब्रुआरी 2026 सालमारिओ केंद्रनि होम मिनिस्टार अमित शाह फाइमानि ताई आंगरनो आ भिडियो कसाओ सामानि तंगो होम मिनिस्टार अमित शाह त्रिपुराओ तुमुनो फाइका हंके बो एकॉर्डनि कक सादा सानो बो जे जागाबो कक बरक ककनो स्क्रिप्ट टी जों जालां तंगनि हामरा बागै कक थाइसेदा सालांनो जेहेतु ओ बिनि फाइमानि पांडांखा लैंग्वेज नति एबा राजभाषा नति संसाजाक ओ पांडा कतर कुथुमुं नॉर्थ ईस्ट बेरेमनि हाइकाय आबोनि अपडेट नासिंते आंगरनो सानानि हिनि तंगमानि फानो फियाबा नासिंनि तंगमानि आ कक रगनो नाइलायिनाय केबो रिएक्शन दारनाय तंगनो नै वानामा सिंसा कक केबो रिएक्शन दारनाय केरै होम मिनिस्टार अमित शाह कक सालांगमानि ककनो तुयै आ ककनो तिनि कक तमाओ तुबुइनो मा सासिने क्या होम मिनिस्टार अमित शाह अदिनो जे कुबुनि कक तो साका हिंदी कक मानो हुनियो जों भारत थानसा हिंदी इंखा राजभाषा संविधान सैजाक आबोनि बागै राजभाषा तंग हुनियो जों तिनि केरंलाय मानो सचिन देबबर्मन त्रिपुरानि बा बांलादेशनि आसाई फानो भारत थाखतर बुमुं खालायमानखा आबा हाइखेनो जे भूपेन हाजारिका आसामनि हिंदी मानो हुनियो बबो ताबु पुरा जतनो सिनिबायो अमाहाय हिंदी कक मानमानि बिसिंतिनो गोबांमा बरक कतर के भारत हाव बुमुं मानखा आ ककनो बो सालांखा फियाबा पाइथाक जरावो त्रिपुरानि ककनो साना थांगै त्रिपुराओ फाइकेतो अ कक सानानो नांनाय हनै एकॉर्डनि कक बसाका ताई रोमान स्क्रिप्टनि कक बसाका आं ताबुक जे साइटमा आंकाके रोमान स्क्रिप्ट नो बो हनै सालांखा विदेशी स्क्रिप्ट ताई विदेशी स्क्रिप्ट नो नायावै जे ताबुक देवनागरी स्क्रिप्ट अबनो नाहारनानि बागै सालांखा कक बरक कक नबो हाइनो अबनो तुयै अ कक रिएक्शन खालामनानि यागलो केबोनि फानो रिएक्शन फाइलिया होम मिनिस्टारनि ककनो फिरकनाय केरैखा आगिरगो जेमन ताबुक मंत्री विकास संरक बा मुख्यमंत्री संरक कक साका के लगे लगेनो जानजा सोशल मीडिया रखन फाइनाय रिएक्शन नो फियाबा होम मिनिस्टार अमित शाह नि जे रोमान स्क्रिप्ट न तुई सामानि कक रोमान स्क्रिप्ट बाई ता नाहारदी देवनागरी नाहारदी ताई ओ जे हाइकासे डेवलपमेंट नाय हिनि साइकालांमोन यागोलो बेबांनो निलारनि थांबायका रोमान स्क्रिप्ट साननाय रक सोशल मीडिया रगो नुकजाक बालिया अबनो वाना मासिंचा होम मिनिस्टार कक साका जेहेतु रोमान स्क्रिप्ट ता नासिदी गसिदा ना बेमा खलाइखा क्वेश्चन मार्क एबा होम मिनिस्टार नि कक नो फिरकना हंका हंके ओलोदा मानथाय मायांगनो हनै किरिजाखा क्वेश्चन मार्क तुमुंनो होम मिनिस्टार अमित शाह से देवनागरी साका हंके बरक गसुइदा नाहारका देवनागरी क्वेश्चन मार्क ताई जे होम मिनिस्टार अमित शाह परिष्कार साइरेखा जे विदेशी भाषानो जों एक्सेप्ट खालाया हनै जे मुख्यमंत्री बहायनो आदिनो लगी मानिनाय खाफुर जाखा ताई जे ताबुक डॉक्टर मिलन रानी जमातिया यूनिवर्सिटी नि हिंदी डिपार्टमेंट नि HOD प्रोफेसर मिलन रानी जमातिया बो आ जे देवनागरी नो थिनांगो त्रिपुराओ उंनाय हिनि सामानि आबोनो बो रिएक्शन लिया के नरक गसिदा ना बाइखा जे रोमान स्क्रिप्ट साननाय रक क्वेश्चन मार्क नरनि उत्तर सानो फियाबा आव रिएक्शन काइसा मानखा हापां फातार बदलनि अजा CPIM नि हास्ते तांफां जितेंद्र चौधरी नि खुगो बो साका जे संविधानो बो सैजाक तंगो कोनो भाषानो थानखे चापगै रै मांगलाक आ जागावो जदि रोमान स्क्रिप्ट नो रियावै जे देवनागरी नो रेडी नैनाय अरो साइकलांमानि बिसा सिक्रिमानि सुर हाइके सावहंके अबो काइसा भाषा डेवलपमेंट खायनि जागावो जे बरक भाषा डेवलपमेंट खालायनि बरक से ननो सिक्रि साइट हंके निनामो काइसांका सिक्रिमानि थ्रेट ताई काइसांखा गणतंत्र उनखा जे हामजाकमानि भाषा मानि ककनो सैनानि राइट्सबो आदिनो होम मिनिस्टार अमित शाह सालांगो जानजा मानि ककनो तिनो सैदि परदि हनै आ जागावो ताबुक बनो पाइथागो सालांगो देवनागरी नादि हनुके नों सिक्रिमा क्लायो नों गणतंत्र सबायमा क्लायो नों भाषानो तामसासिनाय सन्त्रास क्लाय दङ हनै ककसिल जाका खोनायदि LOP जितेंद्र चौधरी खुगो এবং অতি দুর্ভাগ্যের মাত্র গতকাল আমাদের দেশের যিনি মাননীয় স্বরাষ্ট্রমন্ত্রী অমিত শাহ মহোদয় আমাদের রাজ্য সফর করে গেছেন। আমাদের দেশের স্বরাষ্ট্র মন্ত্রকের অধীনে একটা রাজভাষা দপ্তর নামে
একটা দপ্তর আছে হিন্দি প্রসারের জন্য, এতে কারো আপত্তি সেখানে নেই। আমি যখন সাংসদ ছিলাম আমিও ওই কমিটির একজন সদস্য ছিলাম, সেই কমিটির একটা সভা এখানে করেছে। কিন্তু এই সভাতে এসে তিনি যেভাবে বক্তব্য রেখেছেন যে উত্তর পূর্বাঞ্চলের প্রায় 40টা এরকম এই আদিবাসীদের ভাষা, তিনি বলছেন এদের প্রত্যেককে দেবনাগরী এই অক্ষর স্ক্রিপ্ট নিয়ে তাদের ভাষা লিখতে হবে। প্রায় থ্রেট, হুমকির মতো। দেবনাগরী যদি ব্যবহার না করা হয় তাহলে এই ভাষাগুলো বিকাশের জন্য কোনো রকমের সাহায্য করা হবে না। এটা এক ধরনের ভাষা সন্ত্রাস, ভাষা সংস্কৃতির আধিপত্যবাদ। এটা আরএসএস এর চিন্তাভাবনা প্রসূত। আমরা এর নিন্দা জানাচ্ছি। না নরক এলপি জিতেন্দ্র চৌধুরী ni kok tai kaisa kebengkha Congress bodol Tripura Pradesh Congress Home Minister Amit Shah Phaipruno jehetu Rajbhashani সম্মেলন তিনে ফাইমানি সাইমানি তংখা Tripura Pradesh Congress bo Phaipruno Hindi bhashano chapogui rena nai tong hone khorangti salaika Congress lok lama kanao basa layei tai soi jorao soi khorangti sanani Tripura Pradesh Congress khorangti saka Home Minister Amit Shah phaya sakangno Congress bobon buskango তাই আবনি ইয়াগুলো হোম মিনিস্টার ফাইমান ইয়াগুলো প্রেস মিট খালাইনে খাদমন লে ফুনুকা অব কাইসা যে কেবেংনাই বদলনি সামুং হুনমানো তাই কাইসা জানি যা বাসানো ডেভেলপ খালাইনানি বাগিনাই চাইটক মুং তাই যে কাইসা বাসানো সিমি সাকাও তৈনাই তাই কুবনি বাসানো নরি খিবিনানি নাইমানি আবনো কেবেং মানিবো কলাयो মানে আবো হাইকে কাইসানো সিমি তরে তা কাইসানো চিউনখা তন্নানি ন হামজাগিয়া কংগ্রেস আবনি সরাই সরাই ফুনুমারি রেখা সকলেই অবগত আছেন, এক কঠিন পরিস্থিতি বিরাজ করছে এবং এর পেছনে যারা মূল দায়ী ভারতবর্ষে, তাদের তিনজন হচ্ছে, প্রধান তিন ব্যক্তি হচ্ছে মোহন ভাগবত, নরেন্দ্র মোদীজি এবং স্বরাষ্ট্রমন্ত্রী দেশে অমিত শাহ। আমাদের এটা একটা প্রতীকী প্রতিবাদ। আমাদের বক্তব্যের মূল নির্যাস এই ফ্লেক্সেই উল্লেখ করা আছে। এই দেশে আর্থিক যে সংকট বা অন্যান্য সামাজিক সংকট, কর্মসংস্থানের সংকট, এগুলির চাইতেও সবচাইতে গুরুত্বপূর্ণ যে বিষয়গুলি, সেই বিষয়গুলি এখানে উল্লেখ করা আছে। তাই আজকে আমরা অমিত শাহ যে এখানে এসেছে আরেকটা দেশে ভয়ঙ্কর ষড়যন্ত্রকে সামনে রেখে, যার কিছুটা আজ গতকাল আমার ধারণা অমিত শাহজিকে খুশি করার জন্যই রাজ্যের মাননীয় মুখ্যমন্ত্রী এআই প্রযুক্তি প্রসঙ্গে দিল্লিতে যে আন্তর্জাতিক সম্মেলন, সেই সম্মেলন প্রসঙ্গে কথা বলতে গিয়ে হিন্দির উপকারিতা, উপযোগিতা, প্রয়োজনীয়তা বিষয় নিয়ে সেখানে উল্লেখ করেছে। আমরা এখানে উল্লেখ আছে ভাষা সন্ত্রাস সৃষ্টিকার। আজকে তো এটা জানেন সকলে, আমি বেশি কথায় যেতে চাইছি না, যে আজকে এই সম্প্রতি মোহন ভাগবত বোম্বেতে সরকারি অর্থে 100 বছর পূর্তি তাদের যে অনুষ্ঠান, সে অনুষ্ঠানের থেকে উনি বলেছেন যে ভারতবর্ষে প্রধান সমস্যা হচ্ছে অনুপ্রবেশের সমস্যা। এই অনুপ্রবেশকারীদের চিহ্নিত করার সহজ উপায় হচ্ছে ভাষা। কে কী ভাষায় কথা বললো এ দিয়ে চিহ্নিত করা যায় অনুপ্রবেশকারী, এবং তার জন্য আরএসএসের লক্ষ কোটি স্বেচ্ছাসেবক তৈরি আছে। সেই সমস্ত ভাষাকে ভিত্তি করে অনুপ্রবেশকারীদের চিহ্নিত করে এই দেশ তাড়ানোর জন্য তারা তৈরি আছে। তো এটার সাথে একটা অঙ্গাঙ্গিভাবে জড়িত। আজ থেকে 7 মাস আগে আমাদের স্বরাষ্ট্রমন্ত্রী অমিত শাহজি বলেছিলেন যে আমাদের দেশে এমন একটা অবস্থা তৈরি করতে হবে খুব দ্রুতই, যে এই দেশের মানুষ ইংরেজি ভাষায় কথা বললে পর লজ্জাবোধ করবে, অপমানিত বোধ করবে এবং ইংরেজি ভাষাকে অবজ্ঞা করবে। এই কথাটা বলে উনি যেটা বলেছিলেন সেটা হচ্ছে এই, যে উনি
এই দেশে রাষ্ট্র ভাষা হিসাবে হিন্দি এ যাতে গোটা দেশে চালু হয় তার জন্য ওনাদের প্রয়াস জারি আছে, সেটা জারি থাকবে। এরই অঙ্গ হিসাবে আজকের সরকারি কর্মচারী এবং আমাদের মাননীয় মুখ্যমন্ত্রী গতকালকে হিন্দির সুখ্যাতি করতে গিয়ে বলেছেন, আমি কোনো ভাষার বিরোধী নই, সব ভাষা প্রথম কথা হচ্ছে আমি মাতৃভাষার পক্ষে। আজ আগামীকাল আন্তর্জাতিক মাতৃভাষা দিবস, তার প্রাককালে এই কর্মসূচি এর রাজনৈতিক যে বিজেপি আরএসএসের যে কর্পোরেট সাম্প্রদায়িক যে রাজনৈতিক, সেই রাজনৈতিক আতাতেরই এটা একটা অংশ। ভারতবর্ষে সাংবিধানিকভাবে স্বীকৃত 22টি ভাষার মধ্যে হিন্দি একটা ভাষা, একে কোনো রকমেই একমাত্র রাষ্ট্রীয় ভাষা হিসাবে চালিয়ে দেওয়া যায় না। আমরা তার অতীতেও বিরোধিতা করেছি, আজকেও তার আমরা বিরোধিতা করছি। মাতৃভাষা যেমন প্রাসঙ্গিক, মাতৃভাষায় যেমন সর্বত্র সুযোগ সুবিধা দিতে হবে। আমাদের রাজ্যের ক্ষেত্রে আমাদের যেমন দাবি হচ্ছে, আমাদের মাতৃভাষা বাংলা, একে খাটো করার চেষ্টা, একে আক্রমণ করার চেষ্টা দেশের বিভিন্ন প্রান্তে হচ্ছে। সেই জায়গায় বাংলা ভাষায় কথা বলার জন্য পিটিয়ে খুন করে ফেলার মতো ঘটনা সংঘটিত হচ্ছে। সেই সময় আমাদের ককবরক ভাষাকে অমর্যাদা করার নানা প্রক্রিয়া শুরু হচ্ছে। ককবরক ভাষাও আমাদের একটা বিরাট অংশের মানুষ, 31-32% মানুষের মাতৃভাষা, একে 8ম তফসিলে তাকে অন্তর্ভুক্ত করার আমাদের দাবি আছে। সব ফলে এই বিষয়গুলি নিয়ে আজকে প্রতীকী প্রতিবাদ জানাতে আমাদের দেশের এই যে স্বৈরাচারী ব্যবস্থা কায়েম, ভোট চুরি, এই সমস্ত যে অন্যতম নায়ক অমিত শাহজির এই রাজ্যে পদার্পণ, এটা আমরা কোনো মতেই ভালো চোখে দেখছি না। একে আমাদের তো স্বাগত জানানোর প্রশ্নই নেই। সেই কারণে আজকে আমরা এই প্রতীকী প্রতিবাদটুকু আমরা এখান থেকে করছি। তাই কুবনি বরক তো চিনি কক বরক কক সানাই তো বা কক বরক বাই তো কে ফানো রিয়াকশন ইয়াকো খাকলাই অবস কাগর ন সাইমিয়া 20 তারিখও হোম মিনিস্টার অমিত শাহ সাই থাंगमानी मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह तो हामजाका डॉक्टर मिलन दानी जमातिया न देवनागरी हामजागो हुनै नकटाव मानसो कमेन्ट सफान सैदी ताई रिएक्शन पाना रबायदी जानिजा रिएक्शन जानिजा फेसबुक फान रबायदी एबा जोंनो फानो रिंगि मानो आबरि यागलो जों फायनाय फेसबुक किसानुका हासेनि सिकरं विकास राय देबर्मा बो डाइरेक्ट होम मिनिस्टार न कक खाइसे पानो सामानि नुगलिया फियाबा मुख्यमंत्री न सिमि साका केन्द्रनि होम मिनिस्टार सालांमानि नुरा रुखा मातृभाषा बायनो पुइलानि शिक्षानो रने नांगो हनै मुख्यमंत्री हनै सिमि कक संका आबनो कारै ताई बेबनो साइड काति सिमि कक सासिबो डाइरेक्ट होम मिनिस्टार नि कक रोमान स्क्रिप्ट रिलिया रोमान स्क्रिप्ट तानादि देवनागरी मानो तिने कक केबो फिरोगि मानलिया गै तिनी जे रोमान स्क्रिप्ट न तिने होम मिनिस्टार अमित शाह साइकलांका सराय जे विदेशी स्क्रिप्ट अमनो तानादि अमबाई साकनि हुकुमतरि मान्या साकनि हामक्राय इंगि मायानि कक सामानो फियाबा रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक कक चावो गुबुननि स्क्रिप्ट बाय कक बरक कक न खरां सलरुई इंको सावि मान्या हनि मानो होम मिनिस्टार अमित शाह न साबखाना रनाय अमनो ताबु नायथाय सुमुं कतर सारि कलां खानर न अबनि रिप्लाय मादा मानो नासिङै तंनाय नाय तंनि चयावै समीर जर्नलिस्ट अफिसियल खुलुमबाय।